झरझरी आंसू बहत फिर यार बहुत अरे हमार दुख रुआ लगा ना जानी कौने अच्छा बात अरे जेकरा तीन तीन गो बेटा बाड़ी आ फिर भी देखी आंख में आंसू बह धावा लोग कहता तोहरा तीन गो बेटा बाड़े तीन गो बेटा बाड़े फिर यार कहता है कि रबुरा पूछा जानी तो अरे रबुरा पूछा जानी तो सुनी सारा कार मालिक जी रबुरा पूछा जानी तो सुनी सारा कार मालिक जी राजा के हाथ भेज दो अरे तो लड़का राजा के घर में मालिक बन के रही आ तारा लड़का के बदला बहुत सारा तरह के धन रुपया दिया एगो लड़का के तू अपना बेच दो फिर यार बात रखे मालिक अरे उस लड़का के मालिक हम नहीं थी उस लड़का के मालिक फिर हारी बाड़ी घर में बुढ़िया वह लड़का के मालिक बाड़ी एक घर में बुढ़िया लकड़ी सब लइका के बाबा रे घर में बुढ़िया लकड़ी बारी सब लइका के बाबा रे भेड़िया कहत रहे कि हम के भेड़िए चला के एक दिन खाई में सवेरे खाई ले सांझ के सोचे के पड़ेला शाम के खाई ले तो सवेरे सोचे के पड़ेला एक घर में बुढ़िया लकड़ी बारी सब लइका के जिम्मेदारी ये हमारा भेड़िया मारी जिंदगी के आधार मालिक जी हमारा भेड़िया मारी जिंदगी के आधार मालिक जी
भेड़ियार वाले के हे मालिक रुआ लोग जाई ये हमारे रुआ लोग जाई आ सवेरे भर हमरा घरे रुआ लोग आई